तोला आहे कहिके जानेंव महाराज, तहन मैं हड़बड़ हड़बड़ आवत हंव। हड़बड़ हड़बड़ काबर आए वो? पैदल पैदल आना रहिस ना तोला। पाय लागूं महाराज। खुशी रहा बेटी। का समस्या हे तेला बता। मोर बर रिश्ता नी मिलत हे महाराज, तेकर सेती दुखी हों। किस टाइप के चाहिए लड़का? एकदम हीरो टाइप के। मैं चलहूं का, बता ना। नहीं चले। तो उत्तर के चाहिए कि दक्षिण के चाहिए लड़का? उत्तर के। रहा रहा, उत्तर में एक झन लड़का हे, बुधारू साहू नाम के, हावे शिक्षा कर्मी में, लेकिन एके ठन समस्या हे भाई, ओला बिहने से दारू चाहिए, ओ बिहने ले सुत उठ के दारू मांगथे, चलही का? नहीं चले। मोला भेड़ी चरइया हो, चाहे गरवा चरइया हो, मोला लड़का चाहिए, बात खतम। रहा रहा वो मोर दाई, दक्षिण में एक झन लड़का हे, समारू साहू नाम के, देवार हावे, चलही का ते बता। चलही। पंडितइन, ए पंडितइन, कहाँ खुसरे हस तेहा? कतिक जान के आहूं मेहा। क्या कर रही थी भीतरी में खुसर के? टीवी देख रही थी जी। ले दे हों ना 15 बाई 15 इंच के टीवी, दिन भर देखत हे, गद्दा ल मच डरिस। जा मोर बर एक ठन कड़क चाय बना के लाबे अदरक डार के। Only one cup tea. अउ मोर बर महाराज? तोला पता नहीं हे का? कइसे तीजा बर अपन मइके गे रहे हस अउ फरहरी के दिन कस के सूजी ल खाए रहे हस अउ तीसरइया दिन फड़फड़ात रहे, त तोला पता नहीं हे का? जा एक ठन चाय बना के लानबे। त एके ठन बना के लानहूं महाराज? हव, ओनली एक ठन। महाराज, महाराज। का होगे रे? का समस्या हे तोला? मोला पूजा करवाना हे महाराज, हमर घर में। का पूजा बे? पूजा ही पूजा। अहा, अहा, हम ब्राह्मण के जात हरन, पूजई उजई नी करन, भले पूजा कर सकथन। त पूजा ला कर देबे ना महाराज, पूजा ल कोई दूसरा ल करवा लूहूं। का का लागही सामग्री त बताबे। त मैं पंचांग देख के बतावत हों का लागही तेला। मया म वो का जादू हे। तोर मया म रे। एमन ह का करत हावे हा दे? तुहर मन के काय, का करत हो तुमन ह? ते जा तो भीतरी डहान, एकर का करत हस ते हा? हाव, जबरदस्त हे यार। कहा बे? चाय ह। मोर बाई ल कहत हे का, कहीं कहत रहेंव मेहा। त सामग्री बता महाराज, का का लगही? हाँ त सुन, दूबी लागही। हाँ त मोर बाई ला एक बोझा दूबी मंगाहूं। त एक बोझा दूबी ल मैं खा के गोबर दूहूं? बच्चा गेहला। तेहा अभिन ले सूंघ डरे। अउ हरदी लागही पूजा बा। एक बोरी मंगाहूं ना महाराज हरदी ला। त मैं तुहर घर जहूं त का मोर बिहाव ला करहू? एक बोरा हरदी ल मंगाहस, पूजा बा पांच ठन हरदी लागथे। त पांच ठन अलग कर दूहूं ना महाराज, एमे कौन से दिक्कत? कुमकुम, अक्षत, चावल, फूल, ए सब लगथे। ओमन बर हवन सामग्री लागथे। ए सब हो गे हे महाराज, ते चल बस पूजा कर देबे। चल त। बहुत सुग्घर हे जी तुहर घर ह। तुहर हरे? नहीं, हमर गांव के सरपंच के हरे। एक दिन बर मांगे रहेंव, दे दे रहा तुहर घर ला कहिके। तहूं ह महाराज, कइसे गोठियाथस? त इही कर करबो पूजा ला? हाव। त सामग्री ल मंगाना यार पूजा के। ए फदामा, महाराज आगे वो पूजा के सामग्री ला लाने डहान। हमर घर के फदामा ह आरुग धीरन हावे महाराज, माछी नी मरे तइसे रेंगथे ओह। ए दे लान डरेंव सामग्री ला। त मड़ा न वो भिया में धरे रहिबे। भोक ले देखत रहिबे कि अउ सामान हे तेला लानबे, भोकवा नहीं तो। म्याऊ। हमर घर के बाई हे ना, आरुग भोकवी छे गा, भोक ले देखे भिड़ जाथे कोई रहे यही ते। तोर बाई ह बड़ सुंदर हे यार। त नहीं रही? तोला देख, खस माड़ू असन हवस अउ। ए अपन अपन किस्मत के बात हे महाराज। हाँ, सामग्री आगे ना, अब चलो बैठो पूजा में, तोर बाई ल घला बुला। तुमन गलत साइड में बैठे हो, सही साइड में बैठो। गलत साइड में? तोर बाई ए पार बैठी बीच मा, ओला बुला ए करा। जाओ। अउ तीर में आ, रहा रहा होगे। चलो अपन अपन हाथ ला जोड़ लेव। हाँ, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। अपन अपन हाथ ला खाली करो, अपन अपन हाथ में पुष्प लो, अक्षत लो। ओम गौरी गणेशाय नमः, ओम भूताय नमः, ओम गौरी गणेशाय नमः। अब अपन अपन हाथ के फूल ला गौरी गणेश में डार दियो। और मैं जैसे जैसे बोलहूँ वैसने वैसने बोलहू, ठीक है? अक्षत और फूल चावल लो। अक्षत और फूल चावल लो। सत्यनारायण देवता के में डाल दो। सत्यनारायण देवता के में डाल दो। मैं तुमन ला कहत हूँ डाले बा। मैं तुमन ला कहत हूँ डाले बा। मैं तुमन ला कहत हूँ डाले बा। अरे पागल हो क्या यार? अरे पागल हो क्या यार? अरे पागल हो क्या यार? मैं जैसने कथों तैसनेच कथे मन हा। मैं जैसने कथों तैसनेच कथे मन हा यार। मैं जैसने कथों तैसनेच कथे यार ए मन। ए मन मोर पागल बना डरिस गऊ। ए मन मोर पागल बना डरिस गऊ। ए मन मोर पागल बना डरिस गऊ। मोला गुस्सा मत दिला ते हा। मोला गुस्सा मत दिला ते हा। कोन ह मारिस मोला अतिक जोर के? ओकर इतना हिम्मत। मैं ह मारे हूँ, का करबे बता? अतिक जान के होगे, जैसने कहत हों तैसने कहत हों, त दिमाग खराब नहीं होही मोर? रुको, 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 झगड़ा मत हो। अब तो तोला नहीं छोड़ों मैं हा, ठोकहूँच तोला। ते ह महाराज ला मारबे? हव मारहूँ, ते मोला काबर मारे? होगे, होगे भाई, झगड़ा लड़ाई मत करो तुमन हा, चुप्पे रहो। या ढिसुम, या ढिसुम, या ढिसुम। कैसन आदमी हरे भाई, महाराज आदमी ल मारथे। मैं जावत हूँ, अब तुहर का कभू पूजा करे नहीं आव मैं हा। सुन तो महाराज, मत जाव महाराज, एहा तो इसनेच हावे आदमी हा। नहीं भाई, मैं जावत हूँ, अब मैं नहीं आव कभू। तोर मारे महाराज ह घलक चल दिस अपन घर। कैसन आदमी हरस ते, पूजा बोल, महाराज जैसे के ते इज्जत कर। चल बा भोकवी, घर डहान, इहाँ ज्ञान देवत हस ते हा।